नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. गोंय राज्याच्या बेकायदेशीर मध्यवर्ती खासगी बस अबकारी अधिकाऱ्यांनी घेतली ताब्यात. गोंयच्यान खासगी बसात बेकायदेशीर सोळ हाडतना माजाळी चेकपोस्टार अबकारी अधिकाऱ्यान तपासा वेळार 1 लाख रुपये किमतीचो गोंयचो सोरो आणि 3.9 लिटर बियर बसीच्या भितर दास्तान करून लिपोवन व्हरतना धरलो. बेकायदेशीर मद्य आणि 25 लाख रुपये किमतीची बस ब्रेस्तार 22 नोव्हेंबराक सांजेर अबकारी अधिकाऱ्यान ताब्यात घेतली. गोंय राज्यांतल्यान कारवार मार्गान मैसूर वयची ही बस आसून बस चालक मैसूर जिल्ह्याचो नरसिंहपूर तालुक्याचो कृष्णा आर 38 वर्सां हेमचे विरुद्ध प्रकरण दाखल केला. मंगळूर विभागाचे अबकारी जॉयंट आयुक्ताल्या मार्गदर्शनान पुढलो तपास सुरू आसा. बेंगळूरच्या धर्मस्थळ ते कारवार सायकल जाथाले कारवारात स्वागत. कर्नाटकच्या बेंगळूरच्यान टूर ऑफ कर्नाटका मार्फत के डान्स 90 सायकल क्लबा वतीन दर वर्सा नोव्हेंबर महिन्यात 3रे किंवा 4थ्ये आठवड्यात जावच्या या सायकल जाथात या वर्साक सुमार महिला आणि पुरुष मेळून 80 जणांनी भाग घेऊन या सायकल जाथाची सुरुवात धर्मस्थळच्यान केली आणि उडपी ते सागर या मार्गान प्रवास करून प्रकृती बचावेचो संदेशान आणि कॅन्सर पीडितांक मदत करच्या उद्देशान ही सायकल जाथा आयोजित केली. कारवारच्या सायकल क्लब युनियना मार्फत या सायकल जाथाक कारवारच्या बिणगा घाटार तेमगेले स्वागत केले. तेमगेल्या समाजसेवेबद्दल तेमगेल्या कार्याची तोखणाई केली. ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ಬೆಂಗಳೂರು ಸಿಟಿಯಿಂದ ಬಂದಿರುವಂತಹ ಒಂದು ಸೈಕಲ್ ಸವಾರಿ ಧರ್ಮಸ್ಥಳದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿ ಇದೀಗ ಕಾರವಾರದವರೆಗೆ ಎಂಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದರ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ಬಂದಿರುವಂಥ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಸ್ನೇಹಿತರು ಈಗ ನೋಡಿ ಇದರಲ್ಲಿ ಲೇಡೀಸ್ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಸುಮಾರು 80 ಜನ ಸೈಕಲ್ ಸವಾರಿಯವರು ಇಲ್ಲಿ ಧರ್ಮಸ್ಥಳದಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ಸಾಗರ ಹೋಗಿ ಉಡುಪಿ ಟು ಸಾಗರ ಹೋಗಿ ಇದೀಗ ಕಾರವಾರಿಗೆ ಹೊರಟು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರು ಈ ರೀತಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಮ್ಮ ಹೆಸರು ಸರ್? ಅಶ್ವಿನ್ ಅಂತ. ಅಶ್ವಿನ್ ಬೆಂಗಳೂರಿಂದ ಬಂದಿದ್ದು. ಇದು ಟೂರ್ ಆಫ್ ಕರ್ನಾಟಕ ಅಂತ ಕೇಡೆನ್ಸ್ 90 ಅಂತ ಒಂದು ಸೈಕ್ಲಿಂಗ್ ಕ್ಲಬ್ ಇದೆ. ಸೊ ಇದು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನವೆಂಬರ್ 3ನೇ ವಾರ ಅಥವಾ 4ನೇ ವಾರದಲ್ಲಿ ಟೂರ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸೊ ಇದು ಬೇಸಿಕಲಿ ನೀವು ಹೇಳ್ದಂಗೆ ಪ್ರಕೃತಿ ಕಾಪಾಡಿ ಅನ್ನೋದು ಸಂದೇಶ ಇದೆ. ಆಮೇಲೆ ಈ ಸಲ ವೆರಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಮೆಸೇಜು, ಒಂದು ಅಸ್ಸಾಂನಲ್ಲಿ ಒಂದು ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇದೆ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಅದು ಬಡತನದಲ್ಲಿರೋರಿಗೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಬಂದಿರುತ್ತಲ್ಲ, ಅವ್ರು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡೋದು. ಸೊ ಅವ್ರಿಗೆ ಅಂತ ನಾವು ಡೊನೇಷನ್ ಡ್ರೈವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇದರಿಂದ. ಸೊ ನಾವು ಎವ್ರಿ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಪೆಡಲ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ₹1 ಸಮಾನ ಇದು ಡೊನೇಷನ್ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸೊ ಇದು ಮುಗಿದ ಮೇಲೆ ಅದ್ರದ್ದು ಪ್ರೊಸೀಡಿಂಗ್ಸ್ ಏನೇನು ಹೋಗುತ್ತೋ ಅದು ಆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಡೊನೇಟ್ ಮಾಡೋ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಸೈಕಲ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದೀಗ ಒಂದು ಪ್ರಕೃತಿ ವಿಷಯದ ಪರವಾಗಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ರೋಗಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಸಹಾಯಧನವನ್ನು ಮಾಡುವ ಸಲುವಾಗಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಆಗಮಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಸೈಕಲ್ ಕ್ಲಬ್ ವತಿಯಿಂದ ಇವರಿಗೆ ನಾನು ಸ್ವಾಗತ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇದೀಗ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ನಾನು ಇವಾಗ ಸೈಕಲ್ ಕ್ಲಬ್ ಯೂನಿಯನಿಂದ ನಾನು ಅವರಿಗೆ ವೆಲ್ಕಮ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾವು ಇವಾಗ ನಮ್ಮ ಬಿಣ್ಗಾ ಘಟ್ಟದ ಮೇಲೆ ಇದ್ದೀವಿ. ಇವರು ಶ್ರಮ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಮುಖವಾಗಿದೆ. ಇದನ್ನು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದವರೆಗೆ ನಾವು ಇದನ್ನು ಪ್ರಸರಿಸಬೇಕು. ಇವರ ವೆಲ್ ಆ್ಯಂಡ್ ಗುಡ್ ಇರುವಂತಹ ಇದೊಂದು ಸರ್ವಿಸ್ಸು, ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಸರ್ವಿಸ್ಸು, ಒಳ್ಳೆ ಅವರ ಏಮ್ ಇದೆ. 80 ಜನ ಇವರಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ಸರ್, ತಾವು ಕಾರವಾರ ಕಡೆ ಬಂದಾಗ ಅಲ್ಲಿ ನಾನು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಆಗ್ತೇನೆ ನಿಮಗೆ. ಓಕೆ ಸರ್. खड्डेमय रस्त्याची दुरुस्ती करा, नापेक्षा 12 डिसेंबराक रस्ता रोको आंदोलनाचो इशारो. शिरसी हुबळी हावेरी रस्त्यार आशिल्ले खड्डे ताबडतोब दुरुस्ती करून वाहन संचाराक मुक्त करून दिवूं जाय. नापेक्षा येवच्या डिसेंबर 12 तारखेक सार्वजनिकांक आणि विविध संघटनेच्या संस्थेक आणि विद्यार्थ्यांक घेऊन रस्ता रोको आंदोलन करतले असे श्री मारिकांबा ऑटो चालक आणि मालक संघाचे अध्यक्ष श्री विश्वनाथ गौडा हेमी संबंधित अधिकाऱ्यांक ताकीद दिला. या आंदोलनाचा उद्देश रस्त्याचे जावच्या अपघाताची संख्या कमी करण्यासाठी असून सार्वजनिकांन व्हड प्रमाणात या आंदोलनात भाग घेऊ जाय आणि संबंधित अधिकाऱ्यान तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागान गांभीर्यान हेजो विचार करू जाय असो तेमी आग्रह केला.
बीजेपी सरकाराक राज्याची जनता पाठ शिकयतली. आमदार भीमण्णा नाईक. कर्नाटक सरकार आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेंचे विरुद्ध नाका नाका ते आरोप करून निवडणूक लढयल्या बीजेपी आणि जेडीएस मित्र पक्षाक कर्नाटक राज्याची जनता योग्य धडो शिकयतली असे आमदार भीमण्णा टी नाईक हेमी सिद्धापुरात प्रसार माध्यमाक विचारलेल्या प्रश्नाक उत्तर दिले. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ನಮ್ಮ ಪಟೇಲ್ ಸಾಹೇಬರು ಕೂಡ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಇವರು ಕೂಡ ಈ ಚುನಾವಣೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಸಲ್ಲದ ಮಾತುಗಳನ್ನು ಸರ್ಕಾರದ ಮೇಲೆ ತಂದು ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳ ಮೇಲೆ ತಂದು ಮೊನ್ನೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗಿ ಅನಾವಶ್ಯಕವಾಗಿ ಮೂಢ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಮೂಢನಂಬಿಕೆಯನ್ನು ಜನಗಳಿಗೆ ಮುಂದೆ ತರೋದಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆ ಸರಿಯಾಗಿ ನೋಡಿದಾಗ ಅವರ ತಮ್ಮ ಹೆಂಡತಿಯ ತಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಅಲ್ಲಿ ಜಮೀನು ಯಾವ ಥರ ಆಗಿದೆ ಏನು ಉಪಯೋಗಾಗಿದೆ ಅನ್ನೋದು ಮೇಲೆ ಗೊತ್ತಿರುವಂಥದ್ದು. ಅದನ್ನೇ ಇವತ್ತು ದೊಡ್ಡ ಅಸ್ತ್ರವಾಗಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮೇಲೆ ಮೂಡಾದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಭಾಗಿದಾರರು ಅನ್ನೋಂಥದ್ದನ್ನು ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಂತರದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಅಂದರೆ ಬಿಜೆಪಿಯವರಿಗೆ ಸರಿಯಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಡಳಿತ ಮಾಡೋ ಮುಖಾಂತರ ಜನರ ಮನಸ್ಸನ್ನು ಗೆದ್ದು ಸರ್ಕಾರ ಮಾಡಿದಂಥ ಹಿಂದೆ 2 ಬಾರಿ ಮಾಡಿದ್ರು ಕೂಡ ಹಿಂದಿನ ಬಾರಿನಿಂದ ಬಂದು ಶಾಸಕರನ್ನ ಖರೀದಿ ಮಾಡಿ ಅಧಿಕಾರ ಮಾಡಿ ರಾಜ್ಯವನ್ನು ಲೂಟಿ ಹೊಡೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹಿಂದಿನ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬ್, ಡಿ.ಕೆ. ಶಿವಕುಮಾರ್ ಸರ್ ಅನೇಕ ಮಂತ್ರಿಗಳಾಗಿ ಒಳ್ಳೆಯ ಆಡಳಿತವನ್ನು ಕೊಡುವಂಥದ್ದು ನೋಡಿ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಈ 3 ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಕೂಡ ಗೆಲುವಿನ ಮುಖಾಂತರ ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸ್ಥಿರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸರ್ಕಾರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸರ್ಕಾರ ಅನ್ನೋದು ಈ 3 ಚುನಾವಣೆ ಘೋಷಣೆಯಿಂದ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಮತ್ತೇನು ಹೇಳಕ್ ಹೋಗಲ್ಲ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आओ बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.